संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमा निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, संझा के बेरा म हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति धरोहर जेन नंदावत हे, ओ जिनिस ला आप मन के बीच म परोसे के काम कर। आप मन के बीच म हमर जेन खास पहुना हे, ओखर से सुग्घर गोठ बात करबो अउ आज के जेन नवा विषय के बारे में ओकर चर्चा करबो। त संगवारी हो, आप मन बिल्कुल वीडियो के अंत तक जुड़े रहव अउ वीडियो ला देखत रहव, जेखर से आज के जेन नवा विषय हे, ओखर बारे म बड़ सुग्घर जानकारी मिलही। त संगवारी हो, आज के जेन हमार पहुना हे, ओखर से सुग्घर गोठ बात करबो। ओखर से पहिली आप मन ला दाई से परिचय करात हंव। त दाई, आप मन के नाव अउ कोन गांव के दाई? हमन पेड़ी तरई रहिथन। हाँ, तुमन पेड़ी तरई के, का नाम हे दाई? मोर परदेसनीन नाम हे। परदेसनीन। संगवारी हो, सुग्घर दाई ह अपन नाव गांव ला बताइस हे, पेड़ी तरई हरय, बेमेतरा जिला पड़थे। त संगवारी हो, आज के जेन पहुना हे, ओखर से आज के जेन हमार विषय हरय, चिमटा अउ फूकनी के बारे म सुग्घर गोठ बात करबो। त संगवारी हो, जेन हमार आज के विषय हे, वो विषय ला आप मन के बीच म लावत हंव, फूकनी अउ चिमटा। त संगवारी हो, आप मन देख सकथव, मैं आप मन ला मैं देखावत हंव, ये हरय फूकनी अउ ये हरय चिमटा। त संगवारी हो, आप मन बिल्कुल वीडियो के अंत तक देखत रहव अउ आज के जेन हमार पहुना हे, वो पहुना के साथ एक फूकनी अउ चिमटा के बारे म बड़ सुग्घर आप मन ला जानकारी मिलही। त दाई, ये चिमटा के आप मन ह पहिली के समय म का काम करत रहेव, अउ बिल्कुल आप मन ह हमार जम्मो संगवारी मन ला बतावा। ये चिमटा के हमन ह सुग्घर चूल्हा म आगी धराथन, त अइसे सुंदर धराथन छेना ला, त हाथ ह जरय नहीं। आय, अउ अब तो देख ना, कहाँ चूल्हा जलाथे, सब सिलेंडर आ गे हे। आय, तब उही सिलेंडर के ध्यान देवत हे, अब चिमटा नंदावत हे। आय, हमन ह चिमटा म चलाए हन, त हमन चिमटा चलाते हन आज। मतलब एला कि मतलब जैसे कि आगी वागी, मतलब जैसे कि कहे जाए तो मतलब कुछ हटाना वटाना है आगी मन ला, छेना मतलब वना है। छेना जैसे धराए बर हो गे, त अपन हाथ म नहीं धरा करके अपन चिमटा म जैसे धराथन ना, त हाथ ह जरे बर बस जरय नहीं। अउ सुग्घर अपन चूल्हा म घुसर जाथे। त एला कब से एला बउरत आवत हो दाई? हम सरी दिन बउरत हन, हम सरी दिन बउरबोन। हम रांधे गढ़े सीखे हन, तब ले हम चिमटा राखे हन, अउ ई चिमटा म हम ह चूल्हा के आगी ल धराथन। धराथा। हाँ। अउ ये फूकनी का काम करथा? ये फूकनी हा जैसे नहीं बरत, लकड़ी धराए हन, छेना, त कैसे करथन? ऐसे फूंकथन, फू, फू कहिके, त वो हा मतलब बरथे, त निहरे ल जादा नहीं लागय, नहीं लागय। त आँखी मन म धुआं हा नहीं होवय। नहीं होवय। तेकर सेती हमन ये फूकनी के इस्तेमाल करथन। करथा। एकरे सेती राखे हन, अउ सब झन ला कहत हन, जतका चूल्हा वाले हव बहिनी मन हा, सब ला चेतावत हन। मतलब फूकनी राखे करा, चिमटा राखे करा, एल मत छोड़ा। वो हमन हा अपन लकड़ी चूल्हा बारथन त राखेन दादा, हमन इही म काम चलाथन अभी। हव। संगवारी हो, दाई बढ़िया सुग्घर बात बताइस हे कि पहिली के एखर मन के पुरखा पुरखा आवत एमन ह चिमटा के अउ फूकनी के उपयोग हे, ओला करत आवत हे। बढ़िया सुग्घर चिमटा अउ फूकनी के बारे म आज के जेन पहुना हे, ओखर साथ म गोठ बात करे हन। त उही बीच में संगवारी हो, आवा आप मन ला मैं गीत संगीत की ओर लेके चलता हूँ। त दाई, आप मन ला गाना वाना गाए ला आथे? हाँ, मतलब आथे, थोक थोक आ जाथे। थोक थोक आथे। हाँ। त भैया, आप मन से मैं परिचय जानत हूँ। भैया, आप मन के नाम का है? मोर ईश्वर साहू हे भैया। ईश्वर, हाँ। संगवारी हो, साथ म दाई के सहयोग करही गाना गाए म बढ़िया भैया ईश्वर साहू जी हे अउ माता राम हे हमार। त बिल्कुल आप मन ह गाना सुने बर बिल्कुल आप मन ह बिल्कुल हमार वीडियो म बने रहो संगवारी हो। आवा संगवारी हो, आप मन ला गाना सुनाथन। चल। त बिल्कुल आप मन गाना सुनाओ संगवारी हो। रिग बिग रिग बिग मैया ज्योति बरत हे, लहरावत हे जंवारा हो माँ, हो मैया लहरावत हे जंवारा हो माँ। हाँ, रिगा बिगा रिगा बिगा जोत जलत हे, लहरावत हे जंवारा हो माँ, हो मैया लहरावत हे जंवारा हो माँ। मैया लहरावत हे जंवारा हो माँ, हो मैया लहरावत हे जंवारा हो माँ। हो मैया लहरावत हे जंवारा हो माँ, हो मैया लहरावत हे जंवारा हो माँ। कौन महीना मो मैया मंगनी अउ जचनी, कौन म रचे हव बिहाव हो माँ, हो हो मैया कौन महीना म बिहाव हो माँ। कोन महीना मैया मंगनी अउ जचनी, कोन महीना म बिहाव हो माँ। हो मैया कोन महीना म बिहाव हो माँ। मांग महीना म मैया मंगनी अउ जचनी, फागुन रचे हौं बिहाव हो माँ। हो मैया फागुन रचे हौं बिहाव हो माँ। मांग महीना मैया मंगनी अउ जचनी, फागुन रचे हौं बिहाव हो माँ। हो मैया फागुन रचे हौं बिहाव हो माँ। हो मैया फागुन रचे हौं बिहाव हो माँ। हो मैया फागुन रचे हौं बिहाव हो माँ। मैया फागुन रचे हौं बिहाव हो माँ। हो मैया फागुन रचे हौं बिहाव हो माँ। हो मैया फागुन रचे हौं बिहाव हो माँ। जय हो माँ। संगवारी हो, बड़ सुग्घर से दाई अउ भैया मन ह मिलके हमन ला पुराना के जेन समय म संगवारी हो, ये जस गीत, सेवा गीत ला बढ़िया ढंग से आप मन के बीच म, बढ़िया ढंग से सुग्घर स्वर म आप मन ला सुनइस हे। साथों साथ संगवारी हो, आप मन ला मैं कहना चाहत हौं, मन ह तो मोर गदगद ले हो गे, अउ आपो मन सुने हो संगवारी हो, आपो मन के मन ह गदगद ले हो गिस होही। त संगवारी हो, आप मन ला मैं बार-बार कहना चाहत हौं, आप मन बिल्कुल हमार संझा के बेरा चैनल म आप मन बिल्कुल देखत रहव अउ बड़ सुग्घर आप मन ला नवा-नवा जानकारी आप मन ला मिलत रही। संगवारी हो, आज के जो हमार पहुना हे, फुकनी अउ चिमटा के बारे म सुग्घर ढंग से बताइस हे। त दाई, आप मन ये अभी के जेन लइका हे, हमार आने वाला जेन पीढ़ी हे, हाँ। ओमन ला का संदेश देना चाहत हो आप मन? मैं कहत हौं, अभी के जतका बहू बेटी हे, तेन मन ला मैं कहत हौं, अपन चिमटा फुकनी के उपयोग करय, मतलब अपन हाथ ला बचा के रखय, आँखी कान ला बचा के रखय, एला मतलब रखे रहय, नंदावन मत देवव। संगवारी हो, बढ़िया ढंग से हमार आज के जेन पहुना हे, हमार महतारी, बढ़िया अभी के जेन युवा पीढ़ी हे, ओमन ला बढ़िया ढंग से संदेश दिस। त संगवारी हो, आप मन ला मैं कहना चाहत हौं, बिल्कुल आप मन ह हमार संझा के बेरा चैनल ला आप मन ह लाइक करव, शेयर करव अउ साथ म संगवारी हो, घंटी के बटन ला बिल्कुल आप मन दबावव, जेकर से आप मन ला नवा-नवा वीडियो सबसे पहली देखे ल मिलही। त संगवारी हो, आप मन से मैं कहना चाहत हौं कि आप मन बिल्कुल हमार छत्तीसगढ़ महतारी के जेन संस्कृति धरोहर हे, ओला बिल्कुल आप मन नंदाय ल मत देवव, ओला सरेख के रखव। त संगवारी हो, आप मन से लेवत हौं विदा। जय जवाहर, जय छत्तीसगढ़।